آج رات ہمارے لیے یہ بہت بڑی شکر گزاری ہے کہ نیا سال ہماری زندگی میں اب چند لمحوں کے بعد، تھوڑے سے وقت کے بعد پورے طور پر دستک دیتے ہوئے ہم اس نئے سال میں داخل اور شامل ہو جائیں گے۔ تو اس نئے سال میں شامل ہونے سے پہلے ہی ہم یہ کہنا چاہتے ہیں، خداوند تیرا شکر اور تیری تعریف ہو۔ ان سارے دنوں کے لیے انفرادی طور پر اور خاندانی طور پر آپ کہہ سکتے ہیں، اور آپ کو کہنا بھی چاہیے کہ وہ سارے دن اور وہ سارے مہینے اور وہ سارے ہفتے جو خداوند تو نے ہمیں بخشے ہیں، ہمیں ہمارے خاندان کے ساتھ بخشے ہیں، ہمارے بچوں کے ساتھ بخشے ہیں، ساری خوشیوں اور ساری شادمانی کے ساتھ بخشے ہیں، آئے خداوند ہم کہتے ہیں کہ تیرا شکر اور تیری تعریف ہو۔ ہم خداوند خدا کا شکر کرنا چاہتے ہیں اپنے ہونٹوں کی قربانی کے ساتھ، دل کی ساری آرزو کے ساتھ، اپنی جانوں کی ساری قوت کے ساتھ، کہ اے خداوند خدا ہم شکر گزار ہیں تیرے بیٹے اپنے نجات دہندہ خداوند یسوع مسیح کے لیے اور ان کی عظیم قربانی کے لیے۔ جیسے ابھی ازور نے اور کوائر نے خوبصورت گیت گایا کہ تیرے کیلوں کو میں چوم لوں، تیرے ماتھے کو چوم لوں، میں اس تیرے سر کے پر رکھے ہوئے کانٹوں کے تاج کو میں چوم لوں، تیرے ان زخموں کو میں چوم لوں، خداوند خدا جو تو نے میرے لیے اور میرے کھانے کے لیے اور میرے لوگوں کے لیے اور کل دنیا کے لیے اس کفارے کو ادا کیا ہے۔ اس بات کے لیے آئے خداوند خدا میں تیرا شکر اور میں تیری تعریف کرتی ہوں اور کرتا ہوں۔ خداوند خدا شکر گزار ہیں کہ تو نے بکروں اور بچڑوں کا خون لے کر نہیں، بلکہ خداوند خدا تو نے اپنا خون لے کر اس پاک مقام میں داخل ہوا اور ہمارے مردہ کاموں کو، ناپاک کاموں کو خداوند خدا اپنے بہائے ہوئے لہو کے وسیلے سے تو نے اسے پاک کیا اور ہمیں نیا جنم عطا فرمایا۔ خدا کے ساتھ، خدا باپ کے ساتھ ہمیں پھر سے قربت عطا فرمائی۔ ہم آپ کی اس عظیم قربانی کے لیے، آپ کے اس عظیم اور بڑے کام کے لیے کہتے ہیں، اے خداوند خدا تیرے جیسا کوئی نہیں ہے، اے خدا تیرا ہی شکر ہو اور تیری ہی تعریف ہو۔ ابدی خلاصی اگر کسی نے ہماری کرائی ہے تو وہ دنیا میں کوئی دوسرا نہیں ہے ماں سوائے خداوند یسوع المسیح کے۔ اس لیے ساری شکر گزاری، سارے سجدے اور ساری دعائیں اور شکر گزاریاں اسی کو ذبح ہیں اور اسی کے سامنے ہم پیش کرتے ہیں۔ ہم خداوند یسوع مسیح کے شکر گزار ہیں ان کی بے عیب قربانی کے لیے جو ہمارے لیے نظر گزرانی گئی ہے۔ شکر گزاری کریں خداوند خدا کی کہ رحم کیا، تو نے فضل کیا کہ ایک بار پھر ہم رات کے ان پہروں میں تجھے سجدہ تعظیم پیش کرنے کے لیے، تیرے کلام میں سے سیکھنے کے لیے، تیری شکر گزاری کرنے کے لیے، گزرے پہروں اور لمحوں کا کو یاد کرنے کے لیے ہم تیری مقدس ہیکل میں آگئے ہیں۔ اس لیے اے خداوند سارا جلال، بزرگی، حشمت، قدرت تیری ہے اور ہم تجھی کو سجدہ تعظیم پیش کرتے ہیں۔ اے خدا تیرا ہی شکر ہو، اے خداوند خدا تیرا ہی شکر، تیرا شکر ہو خداوند خدا کے رات کے ان پہروں میں ہمیں یہ سعادت تیری طرف سے ملی ہے کہ ہم یسایہ کی کتاب کا چیپٹر 49 اور اس کی 13ویں آیت میں پائے جانے والی اس خوشی کو جانیں بھی اور اسے دیکھیں بھی اور اس میں شامل بھی ہو جائیں، جہاں اس طرح سے لکھا اور فرمایا گیا ہے، اے آسمانوں گاؤ۔ آپ نے خداوند کی گا کر شکر گزاری کی ہے اور کلام خدا بھی آپ کو یہ کہتا ہوا سنائی دیتا ہے، اے آسمانوں گاؤ، اے زمین شادماں ہو، اے پہاڑوں نغمہ پردازی کرو، کیونکہ خداوند نے اپنے لوگوں کو کیا دی ہے؟ تسلی بخشی ہے۔ خداوند خدا نے اپنے لوگوں کو تسلی بخشی ہے اور اپنے رنجوروں پر رحم کیا ہے، اس لیے ہم خداوند خدا کا شکر بجا لاتے ہیں۔
جب آپ شکر گزاری میں بڑھتے چلے جاتے ہیں تو آپ کی شکر گزاری دراصل اس وقت اور زیادہ سمجھ میں اور بصیرت میں داخل ہو جاتی ہے جب آپ ان آیات کے پس منظر کو سمجھنے لگتے ہیں، جب آپ ان آیات کے پس منظر کو جانتے ہیں کہ دراصل یہ شکر گزاری پر مبنی الفاظ کب اور کیسے ادا کیے گئے ہیں۔ تو جب آپ اس پر غور کریں گے تو تب آپ کو پتا چلے گا ایک دن ایسا آیا تھا جب بابلیوں نے یہودیوں سے ان کا شہر یروشلم چھین لیا تھا۔ یہ شکر گزاری اس کی بہت بڑی شکر گزاری ہے کیونکہ ان آیات کے اندر آپ کو خدا کے کچھ پلان نظر آتے ہیں، کچھ وعدے نظر آتے ہیں، کچھ یقین دہانیاں آپ کو نظر آتی ہیں، اور وہ صرف وعدے نہیں ہیں، وہ یقین دہانیاں نہیں ہیں، بلکہ خداوند خدا اسے پورا کرتا ہوا بھی آپ کو نظر آتا ہے۔ ایک دن ایسا تھا اس شکر گزاری سے پہلے کہ جب بابلیوں نے یروشلم یہودیوں سے چھین لیا تھا، نہ صرف شہر سارا چھن گیا تھا، اس کے ساتھ ساتھ مقدس ہیکل بھی ان سے چھن گئی تھی، وہ عبادتیں ان سے چھن گئی تھی، وہ شکر گزاریاں ان سے چھن گئی تھی، وہ قربانیوں دینے کا سلسلہ ان سے چھن گیا تھا۔ اور نہ صرف یہ سب کچھ ہوا بلکہ ان کی نظروں کے سامنے انہوں نے یہ بھی دیکھا کہ ہمارے بہت ہی معتبر قسم کے بزرگ زمین پر مرے پڑے ہیں، بہت سے جوان جو اپنے آپ کو بہت اعلیٰ اور معتبر سمجھتے تھے وہ ان کی لاشیں زمین پر پڑی تھی، بہت سی بیٹیاں جو اپنے آپ کو حسن کا گہوارہ سمجھتی تھی ان کی لاشیں زمین پر پڑی ہوئی تھی۔ چاروں طرف ایک ماتم تھا، ایک غم تھا اور رونا تھا اور چلانا تھا۔ کس طرح سے ان کے گھر جل رہے تھے، ان کے کھیت جل رہے تھے، اور یہ سب کچھ ہوا تھا بابل کے ہاتھوں سے۔ ان سب باتوں کو جب بنی اسرائیل نے اپنی نظروں کے سامنے دیکھا اور وہ دیکھا سب کچھ جس کے بارے میں وہ تصور بھی نہیں کر سکتے تھے، ایک سوچ ان کے ذہن کے اندر آئی اور وہ سوچ یہ تھی اب کون جانے کہ ہماری آنکھیں دوبارہ یروشلم شہر کو دیکھیں گی کہ نہیں دیکھیں گی، کون جانے کہ ہم دوبارہ مقدس ہیکل میں داخل ہو سکیں گے کہ نہیں ہو سکیں گے، کون جانے ہم اس میں عبادت کر سکیں گے کہ نہیں کر سکیں گے۔ اتنی زیادہ تباہی اور بربادی برپا ہو گئی تھی۔ ایسے ہی یہ لوگ سوچنے لگے نہ جانے اب دوبارہ کبھی ہیکل میں داخل ہو سکیں گے کہ نہیں ہو سکیں گے، کبھی دوبارہ شہر اپنا دیکھ سکیں گے کہ نہیں دیکھ سکیں گے، وہ شہر، وہ گاؤں، وہ گھر، وہ کھیت، وہ گلیاں، وہ کوچے، کیا کبھی دوبارہ پھر اس کے اندر ہمیں جانے کا شرف ملے گا کہ نہیں، کیونکہ اب وہ غلام ہے، اب آزادی نہیں ہے۔ انہوں نے جب آزادی تھی تو اس آزادی کو ناپاک کیا، جب وہ آزاد تھے تو اس کی بے حرمتی کی گئی، جب وہ آزاد تھے تو خدا کے کلام کو ٹھٹھوں میں اڑایا گیا، جب وہ آزاد تھے تو اس وقت ان کے پاس خدا کی ثنا کے لیے وقت نہیں تھا، اور خداوند خدا نے ہیکل بھی چھین لی، شہر بھی چھین لیا، ملک بھی چھین لیا، اور اس کے بعد اب صرف ان کے لیے رونا تھا۔ اب سوچے جس سے اس کا گھر بھی جاتا رہے، جس سے اس کا شہر بھی جاتا رہے، جس سے اس کا ملک بھی جاتا رہے، اس سے آزادی بھی جاتی رہے۔ آپ کو اس کی اس لیے فکر نہیں ہے، آپ اس لیے لاپرواہ بے بے کیونکہ آپ ایسے دور میں سے گزرے نہیں ہیں، اور رات کے ان پہروں میں دعا کریں خداوند سے کہ خدا ہمیں ایسے پہروں سے بچائے۔ آپ دعا کریں دل سے کہ خداوند خدا ہمیں بچا، کیونکہ بہت سی مشکلیں ہمارے دروازوں پر دستک دے رہی ہیں، یہ یاد رکھیے گا۔ انہوں نے آزادی کی بے قدری کی ہے، انہوں نے خدا کی مقدس ہیکل کی بے قدری کی ہے، انہوں نے خدا کی ثنا کی بے قدری کی ہے، اور جہاں بھی میں نے شروع سے آپ سے کہا جہاں یہ بے قدری جنم لیتی ہے وہاں سے ہمیشہ دھتکارا جانا لازم بن جاتا ہے۔
اس لیے اب وہ یاد کرتے ہیں نہ کھیت ہے نہ گھر ہے اور نہ ہی شہر ہے اور نہ ہی مقدس ہیکل ہے۔ اب آپ سوچیں تھوڑی دیر کے لیے، بشر ہونے کے ناطے سے، ایک جماعت ہونے کے ناطے سے، ایک قوم ہونے کے ناطے سے جس نے بڑی اعلیٰ برکتیں دیکھی ہوں، اب 70 سال کی اس اسیری میں سردار بھی ہیں، امیر بھی ہیں، دانشور بھی ہیں، فلاسفر بھی ہیں، ربی بھی ہیں، مذہبی طور پر ہر طبقہ اس کے اندر شامل ہے۔ یہ صرف غلاموں کے لیے غلامی نہیں تھی، یہ پوری قوم کی غلامی تھی، یہ لیڈروں کی بھی غلامی تھی، یہ سب کے لیے غلامی تھی، کیونکہ گناہ کے معاملے میں سب ایک ہی جیسے تھے۔ اس لیے اس جگہ پر اب ان کے پاس کوئی ہوپ نہیں ہے، کوئی امید نہیں ان کے پاس۔ وہ انتہائی کمزوری کے عالم میں اب اپنے آپ کو وہ تصور کرتے ہیں اور سوچتے ہیں نہ جانے ہم پھر دوبارہ واپس آ سکیں گے کہ نہیں آ سکیں گے۔ ایسے میں خداوند خدا جو بڑا مہربان ہے، بڑا رحم کرنے والا ہے، اسی وجہ سے ہم نے اس کے رحم کو یاد کر کے ہمیشہ اس کی دیگر باتوں کی قدر نہیں کی ہے۔ کلیسیا کو ایک لفظ بہت پسند ہے، ہم جتنے بیٹھے ہیں ہمیں ایک لفظ بہت پسند ہے، خدا مہربان ہے، خدا رحیم ہے۔ بس اس لیے ہم عبادت کریں نہ کریں، جیسی چاہے ویسی کریں، جیسی نہ چاہے دل ہم نہ کریں، کیونکہ خدا کیا ہے؟ خدا مہربان ہے۔ یہ لفظ ہمیں بہت پسند ہے اور اسی کے اندر رہ کر ہم وہ سارے کام کرتے ہیں جو خدا کو پسند نہیں ہے۔ آڑ ہماری یہ ہے خدا مہربان ہے، پر کبھی ہم یہ نہیں سوچتے خدا عادل خدا بھی ہے، خدا انصاف کرنے والا بھی خدا ہے، خدا پاک ہے اپنے وجود میں۔ اس کا بھی تھوڑا سا خیال اور لحاظ ہمیشہ اپنی زندگی میں رکھا کریں۔ اب ایسے لمحے میں ایک آواز ہے، خداوند خدا ہمیشہ تاریکی میں، مصیبت میں، آزمائش میں، فکروں میں، ٹینشنز میں آپ کو دیتا ہے۔ خداوند خدا یہ آواز دیتا ہے اپنے بڑے ہی پیارے اور عظیم خادم، بہت زبردست قسم کے نبی حزقیل کو۔ حزقیل اسیری کا نبی ہے اور اس اسیری میں وہ کہتا ہے خداوند خدا، اے بنی اسرائیل، اے جوانوں، اے بیٹیوں، وہ کہتا ہے میں تمہیں بھولا نہیں ہوں، میں تمہیں بھولا نہیں ہوں، میں تمہاری نگہداشت کو بھولا نہیں ہوں، میں تمہاری محبت کو ابھی تک بھولا نہیں ہوں۔ حزقیل کہتا ہے کہ میری آواز کو غور سے سنو، میری آواز نہیں، میری آواز کے پیچھے خداوند خدا کی آواز ہے۔ خداوند فرماتا ہے کہ میں جلد تمہیں واپس لاؤں گا۔ میں کیا کروں گا؟ میں تمہیں جلد واپس لاؤں گا۔ حزقیل نے قوم کو ایک تسلی دی۔ حزقیل کہتا ہے خداوند خدا فرماتے ہیں میں ان قریب تم پر نظر کرنے والا۔ مہربان ہے وہ، کیا ہی مبارک ہے وہ جس پر خدا کی نظر ہو، جس پر خدا کی نظر ٹھہر جائے خداوند خدا اسے پانیوں پر چلا دیتا ہے۔ جس پر خدا کی نظر ٹھہر جائے اسے موت کی وادی میں سے نکال کر زندگی کی راہ پر وہ گامزن کر جاتا ہے۔ جس پر خدا کی نظر ہو اس کی ڈوبی بیڑیاں بھی وہ ساحل پر لگا دیتا ہے۔ جس سے خداوند خدا خوش ہو جاتا ہے، راضی ہو جاتا ہے، اس پر نظر کر لیتا ہے، اس کی سوکھی ہڈیوں میں پھر سے جان ڈال دیتا ہے۔ خداوند خدا کے بندے نے کہا مجھے خداوند نے ایسا کہا ہے میں جلد تم پر نظر کرنے والا ہوں۔ یہ مہربانی کی نظر کے اندر تمہاری واپسی موجود ہے۔ تمہیں خداوند خدا پھر سے مقدس شہر میں بسنے کے لیے، دیکھنے کے لیے اور مقدس ہیکل میں عبادت کے لیے واپس لے جائے گا۔ ابھی تک کسی جانب سے کوئی نوید ایسی نہیں ہے،
کوئی خبر ایسی نہیں، یعنی دنیاوی طور پر کوئی حالات ایسے نظر نہیں آتے ہیں، پر نبی نے اس سے پہلے یہ ہوپ ان کے اندر پیدا کی کہ خداوند خدا واپس لانے والا ہے، وہ تمہیں بھولا نہیں ہے کسی بھی طور پر، اسے یاد ہے کہ میری قوم اس وقت غلامی کے اندر ہے، ایک وقت پھر خدا لائے گا، پھر خداوند خدا مہربانی کرے گا، جب خداوند خدا تمہیں ہیکل کو بوسہ عقیدت دینے کا ایک پل اور پہر پھر بخشے گا، خداوند پھر سے تمہیں ایک موقع ضرور دے گا تاکہ تم خدا کی مہربانی کو جان سکو، لیکن اس کے لیے سب سے ضروری اور اہم چیز کیا ہے، اور وہ وہی چیز ہے جو آج شام میں آپ کے سامنے رکھنا چاہتا ہوں، نہ صرف آج بلکہ پورے سال سے میں نے اس کے آپ کے سامنے رکھا ہے، اور وہ کیا چیز ہے؟ وہ یہ ہے، اے سوکھی ہڈیوں خداوند کا کلام سنو۔ کلام کے وسیلے سے حزقیل نے کہا اگر یہ سننا تم نے شروع کر دیا، اسے پڑھنا تم نے شروع کر دیا، اس پر عمل کرنا تم نے شروع کر دیا، تو ہیکل بھی واپس آ جائے گی، کھیت بھی واپس ہو جائیں گے، گھر بھی واپس ہوگا، شہر ملک تمہیں مل جائے۔ کتنی بڑی خداوند خدا کی اس جگہ پر ان کے لیے یہ خبر تھی، اے لوگو خدا کا کلام سنو۔ اس لیے بچوں اس جگہ پر خدا کے خادم نے کہا اور فرمایا تمہارے پاس ہوپ ہے، امید ہے، بحالی ہے، آزادی ہے، پھر سے گھر میں لوٹنا ہے، یروشلم جیسی کا شہر ہے، ہیکل ہے، اس لیے کیونکہ ایک ہی چیز اب وہ ہے، خداوند کا کلام سنو۔ ہاللیلویا، خداوند کا کلام سنو۔ کچھ اور بات کہی گئی ہے، اے سوکھی ہڈیوں خداوند کا کلام سنو۔ آج ذرا تھوڑا سا اپنے ضمیر کے اندر جھانکے، ہم جو اپنے آپ کو بڑے اونچے لیول پر لے کر پھر ہے انسان، ابھی دم نکل جائے بیٹھے بیٹھے، ابھی سانس نکل جائے، پھر نہلانے والے دوسرے، اٹھانے والے دوسرے، قبرستان میں لے جانے والے دوسرے، مٹی ڈالنے والے دوسرے، قبر کھودنے والے دوسرے، جنہیں شاید ہم کچھ سمجھتے ہی نہیں ساتھ زندگی، بس میں ہوں اور میری اکڑ ہے۔ اپنے آپ کو نیچا رکھیں، یہ سال آپ کو بتاتا ہے کب کس وقت اس بدن سے سانس نکل جائے، کس وقت یہ دھڑکتا دل ٹھہر جائے، کوئی شخص نہیں جانتا ہے۔ مبارک ہے وہ جو خدا کا کلام سنتا ہے اور عاجز اور فروتن بنتا ہے، عاجزی اور فروتنی میں جیتا ہے۔ ہر وہ نوالا جو سے ملتا ہے اس پر وہ یہی کہتا ہے خداوند تیرا شکر ہو۔ ہر صبح جو سے ملتی ہے خداوند تیرا شکر ہو، ہر رات جو سے ملتی ہے اے خداوند تیرا شکر ہو۔ بچے صبح گئے ہیں خیر سے سلامتی سے واپس لوٹے، تیرا شکر ہو۔ اس جگہ کہا بنی اسرائیل کو حزقیل کی طرف سے خداوند خدا نے پیغام دے کر بھیجا کہ جا انہیں بتا تمہارے اندر ایک چیز کی کمی ہے، اگر وہ پوری کر لو تو میں تمہیں واپس تمہاری ساری خوشیاں لٹا دوں گا، اور وہ یہ ہے خداوند کا کلام سنو، خداوند کا کلام سنو۔ اور جب تم سنو گے تو ایک چیز تمہارے اندر پیدا ہوگی۔ اب سننے کے ساتھ دوسری چیز ہے جو بڑی اہم ہے، اور وہ یہ ہے کہ سنو اور اس کے بعد جو کیا ہے تم نے اس پر معافی مانگو، یعنی دوسرے لفظوں میں کیا کرو؟ توبہ کرو۔ ان تمام پہروں کو یاد کرو کہ تم نے جب خدا کی برکتیں اور نعمتیں تمہارے پاس دی تو تم نے کیا کیا ہے، اس کیا کیا ہے تم نے۔ اس لیے تم توبہ کرتے نہیں ہو، تم معافی مانگتے نہیں ہو، تم شرمندہ ہوتے نہیں ہو، اس لیے تمہاری حالت یہ ہے کہ یہ کسی ایک دو کی حالت نہیں ہے، پوری قوم اس وقت غلامی کے اندر ہے، ساری قوم اس وقت غلامی کے اندر ہے۔ خداوند مجھے اور آپ کو بہت کچھ آج رات یاد دلاتا ہے۔ آج مجھے اور آپ کو خدا 12 مہینوں کے گزرے ایک ایک دن کو یاد دلانا چاہتا ہے، میری رحمت تیرے ساتھ رہی، میرا فضل تیرے ساتھ رہا، میری مہربانیاں تیرے ساتھ رہی، میرے احسان تیرے ساتھ رہے، پر میں تجھ سے پوچھتا ہوں
इसकी बस तूने मुझको क्या दिया है, तूने मुझे क्या दिया है और तू क्या लेके आया है। इससे मुराद पैसे नहीं है, दौलत नहीं है, कैसा दिल लेके आया है, कैसी सोच लेके आया है, कैसे इरादे लेके आया है, कैसी सोचो विचार लेके तू आया है, तू क्या लाया है और कैसे लेकर आया है। खाली इबादत में बैठना कमाल नहीं है, उस इबादत में आपका बैठना और खुदा की हजूरी में अपने मन तन को उसके हजूर में उंडेल देना, यह सबसे बड़ी बात है। खुदा की आवाज आज रात फिर से मुझे और आपको सुनाई देती है और वो ये है, कलाम सुनो और तौबा करो, अपने उन गुनाहों को छोड़ो जो तुमने पूरे साल जारी और सारी रखे। कौन खुदा की सारी मेहरबानियों और इन सारी चीजों को पाते हुए वो ना शर्मिंदा है ना वो तौबा करना चाहते हैं, बल्कि गिला क्या है, 49 चैप्टर वर्स 14 के अंदर वो गिला करते हैं, यहोवा ने मुझे तर्क किया है। यह है उन ठीठों की मिसाल जिन्हें खुदा ने सब कुछ दिया है, पर इसके बावजूद वो मानने के लिए, तस्लीम करने के लिए तैयार नहीं है। यहोवा ने मुझे तर्क किया है और खुदावंद मुझे भूल गया है, यह है उनका जवाब। पर खुदावंद खुदा कुछ फर्क बात करता है। आप भी यही कहना चाहते, खुदा मुझको भूल गया है। बहुत सी बेटियां ये सोचती हैं खुदा की रहमत पहले जैसी मेरे साथ नहीं है, खुदा का मेरे साथ पहले जैसा ताल्लुक नहीं है, खुदा का मेरे साथ पहले जैसा वास्ता नहीं है। मैं सवेरे आवाज देता और मुझे उसकी आवाज सुनाई देती, अब ऐसा नहीं है। अगर आप ऐसा सोचते हैं तो जरूर इस रात के इन पैरों में खुदा का एक जवाब जरूर सुनिएगा, और वो मैं यकीनन कहता हूं वो मेरे लिए भी वैसा ही है, वो बनी इस्राइल के लिए भी था और वो रात आज आपके लिए भी वैसा ही। और वो जवाब खुदावंद ने ये दिया, खुदा ने फरमाया 15वीं आयत में, क्या ये मुमकिन है कि कोई माँ अपने शीरखार बच्चे को भूल जाए और अपने रहम के फर्जंद पर तरस न खाए? सवाल या निशान है। हाँ, ऐसा हो सकता है, मैं नहीं कहता, खुदा के कलाम में लिखा है, हाँ ऐसा हो सकता है। और आप अपने आसपास से देखिएगा, सब माएँ ऐसी नहीं होती, लेकिन बहुत सी माएँ ऐसी हैं जो अपने बच्चों को कूड़ेदान पर फेंक कर चली जाती है। बहुत सी माएँ ऐसी हैं अपने बच्चों को अपने मफादात की खातिर माँ बाप उन्हें बेच डालते हैं। इसलिए फरमाया कि एक ऐसी माँ जो शायद किसी दूसरे की मोहब्बत में, या एक ऐसा बाप जो किसी दूसरे की मोहब्बत में अपने बच्चों को भूल जाए, अपनी बीवी को भूल जाए, मुमकिन है वो ऐसा कर डाले। आपके आसपास बहुत सी बथेरी मिसालें हैं ऐसी। हाँ, खुदा ने फरमाया फर्जंद पर तरस ना खाए। हाँ, शायद वो भूल जाए, खुदा फरमाते हैं, पर जो बात आग अगली है वो मेरे और आपके लिए फख्र की है। जब खुदा को हम सामने रखें तो फिर खुदा फरमाता है, पर मैं तुझे ना भूलूंगा। मां भूल जा सकती है, बाप छोड़ सकता है, भाई तरह कर सकता है, दोस्त बेवफाई कर सकता है, पर मैं तुम्हें कभी ना भूलूंगा, मैं तुम्हें किसी तौर पर भी ना भूलूंगा। खुदावंद खुदा का वादा है, मैं तुझे ना भूलूंगा। 16वीं आयत, देख मैंने तेरी सूरत, तू क्या बात करती है, तो क्या बात करता है बच्चा, मैं तुझे भूल जाऊं? मैंने तो तेरी सूरत अपनी हथेलियों पर खोद रखी और तेरी शहरे पनाह हमेशा मेरे सामने, तू भी मेरे सामने है और तेरा शहर और घर भी मेरे सामने है, दोनों ही मेरे सामने हैं, मैं इनमें से कुछ नहीं भूला हूं। खुदा नहीं भूलता बेटा। आपको एक टाइम पर आपका दोस्त छोड़ के जा सकता है, आपका भाई छोड़ सकता है, बेटी छोड़ सकती है, रिश्ते नातेदार छोड़ सकते हैं, पर जो नहीं छोड़ता वो जमीन और आसमान पर एक ही है, जिसका नाम है रब्बुल फाज, बादशाहों का बादशाह यीशु नासरी।
मैं तुझसे कभी दस्तबरदार ना होऊंगा। यशबा को यही खुदावंद के ने कहा, बेदिल ना हो, खौफ ना कर, परेशान ना हो, जैसे मैं मूसा के साथ था वैसे ही तेरे भी साथ रहूंगा। और यही पैगाम ये है, मैं मूसा के साथ था, यशबा के साथ था, हिजकिय्याह के साथ था, मैं शायद तेरे साथ हूं, इरफान तेरे साथ हूं, जितने बेटे सब के साथ हूं। खुदा फरमाते मैं तुम्हारे साथ हूं। खुदा की मोहब्बत, खुदा की अपनायत और उसकी चाहत पर मबनी ये याद इतनी खूबसूरत है कि जब आप इसे पढ़ते हैं, इसे अपने मन में रखते हैं, तो दिल खुशी से भरता है। ऐ खुदा, इतनी नजदीकी, इतनी ज्यादा कुर्बत तूने मुझे दी है, मैं इतना तेरे करीब हूं खुदावंद खुदा कि तूने मेरा नाम, मेरी शबीह, मेरी शक्ल अपने हाथों पे खोद रखी है। ऐ खुदावंद, तू इतना मेहरबान है मेरे लिए, मैं तेरा शुक्र करती हूं। इसलिए बच्चों, कभी भी ये ना समझे कि खुदा आपसे दूर है, खुदा आपसे अलग है। खुदा हमेशा आपको और ज्यादा जिंदगी, बरकत, उम्र की दराजी देना चाहता है। वो ऐसे बकिया से खुश है जो उसका कलाम सुनने वाला है। वो ऐसी बेटी और ऐसे बाप से खुश है जो सुबह उठते उसका शुक्र करता है, जो रात के पहरों में सोने से पहले दिन की शुक्रगुजारी खुदा के सामने रखता। क्या खुदा उससे खुश है? खुदा इतना उससे खुश है कि जो हर पल खुदा की बातों की शुक्रगुजारी करता रहता है। वो इबादत गुजार जो दिल से खुदा की इबादत करते हैं, खुदा की भी उनके दिलों पर नजर है। जब दिल से प्रशंसा करते हैं, खुदा की उनके दिल पर नजर है। आपकी अकीदत, आपकी इबादत, आपकी मोहब्बत जब बहुत बढ़ जाती है तो खुदा बड़े बड़े मुकाशफात आप पर खोलना शुरू कर देता है। ऐसी चीजें जो आपकी समझ से बालातर होती हैं, खुदा उसे ऐसे आपके लिए खोल देता है कि आप खुदा की उस मुकाशफे, उस भेद को जानकर खुदा की शुक्रगुजारी करने लगते हैं। आपकी इबादत जब सही तौर पर खुदा की हजूरी में नजर गुजरानी जाती है, खुदा आपसे न सिर्फ पुख्ता, वसी और बहुत मुकद्दम मोहब्बत रखता है। वो ऐसा प्यार आपसे करता है। लेकिन बहुत से लोग, जैसे मैं आपको कह रहा हूं, बनी इस्राइल में भी बहुत से बेईमान लोग थे, बहुत से खुदा के मुनकर लोग थे, बहुत से घमंडी किस्म के लोग थे। वो कहते खुदा ने हमसे हमारा मुल्क छीन लिया, खुदा ने हमसे हमारी रिश्तेदारियां छीन ली, खुदा ने हमसे हमारे घराने छीन लिए, इसलिए उसने हमें मुश्किलों में छोड़ दिया है। पर खुदा ने फरमाया ऐसा नहीं है। अगर तुम सोचते हो कि ऐसा है तो कभी इस सोच में इस बात को और हकीकत को भी शामिल कर लेना जिसका ताल्लुक है हिजकिय्याह 8वें बाब की 12वीं आयत के साथ। चले, अगर तुम ऐसा सोचते हो तो फिर इस सोच में जरा इस हकीकत को भी शामिल कर ले तो बात आसान हो जाएगी समझने के लिए। वो क्या है? हिजकिय्याह 8वां बाब 12वीं आयत। इस तरह से खुदा के तब उसने मुझे फरमाया, यानी हिजकिय्याह ने कहा तब खुदा ने मुझे फरमाया, ए आदम साहब, क्या तूने देखा? अब ये गिला तो कर रहे हैं, पर जरा मैं तुझको बताऊं इसके पीछे मामला क्या है। क्या तूने देखा हिजकिय्याह कि बनी इस्राइल के सब बुजुर्ग से मुराद वो जो अकीदत रखने वाले लोग, जो मेच्योर किस्म के लोग होते हैं, जो इज्जत के लायक लोग हैं, बनी इस्राइल के सब बुजुर्ग तारीकी में, किस में बेटी? तारीकी में, यानी अपने मुनक्कश काशानों में क्या करते हैं? आप इसको इस तरह से ले लें, क्या तुमने देखा है कि ये जो मेरे लोग हैं, जो मेरी कलीसिया के लोग, कभी तूने इनके पोशीदगी में कामों को देखा है? कल कोई ये कहे भाई साहब खुदा ने हमारे साथ क्या किया है, मैंने नौकरी मांगी, नौकरी नहीं दी है,
कारोबार अच्छा था, वो मेरा डूब गया। मैं तालीम और तरबियत में बढ़ना चाहती थी, उसमें फेल हो गया। रोड पर चलते हुए नई गाड़ी ली, किस्तों पर ली, एक्सीडेंट हुआ, वो तबाह हो गई। बच्चे हैं वो सारे के सारे आवारा हो गए। क्या किया खुदावंद ने मेरे साथ? तब खुदावंद खुदा ऐसे तमाम बच्चों से कहता है, और जिनसे गिला किया जाए खुदा की, उन लोगों से कहता है, क्या तूने इनके तारीकी पर मबनी कामों को देखा है? क्या तूने इनकी जिंदगी को देखा है कि इनकी जिंदगी कैसी है? इनके रवैयों को तूने देखा कि वो कैसे है? माफी के साथ चर्च में हम कुछ और हैं और चर्च से बाहर हम कुछ और हैं। दोस्तों की महफिल में हम कुछ और हैं और तारीकी में हम कुछ और हैं। अलैदगी में हम कुछ और हैं और दिलासा देने वालों के सामने कुछ और हैं। क्या तूने देखा? बुजुर्गों के बारे में हिजकिय्याह को कहा, तारीकी में यानी अपने मुनक्किस कारखानों में ये क्या करते हैं? क्योंकि वो कहते हैं कि खुदावंद हमको नहीं देखता, खुदावंद हमको नहीं देखता। और बिल्कुल शायद मेरे और आपके अंदर भी ऐसी सोच है, जब मैं और आप बिल्कुल गुनाह पर गुनाह करते तो यही मेरा ख्याल ज़हन भी शायद आता है, खुदा मुझे नहीं देखता है, खुदावंद हमको नहीं देखता। खुदावंद ने मुल्क को छोड़ दिया है, हमें छोड़ दिया है, हमारे घरानों को छोड़ दिया है। कई बार हम सोचते हैं खुदा ने कलीसिया को छोड़ दिया, खुदा ने हमारी दुआओं का जवाब देना छोड़ दिया है, खुदा अपने वादों को भूल गया है। पर खुदावंद खुदा अपने कलाम की रोशनी में कहता है, हरगिज ऐसा नहीं है। इसलिए बनी इस्राइल के ये जज्बात, ये ख्यालात और एतराज़ात उस वक्त उठने लगे जब वो ये सोचने लगे खुदा हमें भूल गया है और हमें यरूशलेम से उठाकर बाबल की कैद में, असीरी में डाल दिया गया है। तब खुदा ने कहा, यसाया, हिजकिय्याह, यिर्मयाह, नहमियाह, अज़रा और कई दिगर अंबिया के जरिए से मैं तुम्हें भूला नहीं हूं, मैं तुम्हें भूला नहीं हूं, मैंने तुम्हें तर्क नहीं किया। मैंने शहर मुकद्दस शहर को, मैंने तेरी शहर पनाह को तर्क नहीं किया, बल्कि वो मेरी नजरों के सामने है सब कुछ। याद रखिए, हमारा सब कुछ खुदावंद की नजरों के सामने है। हम एक दूसरे से अपनी सब चीजें छुपाते हैं, अपने फैसले छुपाते हैं, अपने डिसीजन छुपाते हैं, अपनी बातें छुपाते हैं। पर याद रखिएगा, खुदावंद सब बातों को जड़ से जानता है। खुदा हमारी नेचर से वाकिफ है, खुदा हमारी शरीर से वाकिफ है, खुदा हमारी जबिल्लत से वाकिफ है। ऐसी जबिल्लत जिसके अंदर बेवफाई कभी नहीं जाती, ऐसी शरीर जिसमें से गुनाह कभी नहीं निकलता, ऐसी जबान जिस पर से झूठ कभी जाता नहीं। खुदावंद खुदा बहुत अच्छे तरीके से जानता है। खुदावंद खुदा की नजरों के सामने हमारा सब कुछ खुला है। वो हमारे हाल से, वो हमारे माजी से, वो हमारे मुस्तकबल से वाकिफ खुदावंद खुदा है। क्या बच्चों आप सोचते वो हमारी बदियों से, हमारे गुनाहों से, हमारी बदनीयतियों से, हमारी ऐबजोइयों से, हमारी जेलसी से, हमारे शैतानी मंसूबों से, हमारे तकब्बर, गुरूर, घमंड से, हमारी मुफाद परस्तियों से, क्या खुदावंद खुदा वाकिफ नहीं है? क्या खुदा नहीं जानता है? खुदा सब जानता है। अगर आप नेकी करते हैं तो खुदा वो भी जानता है, अच्छाई करते हैं तो वो भी जानता है, मददगारी करते हैं तो वो भी जानता है, शुक्रगुजारी करते हैं तो वो भी जानता है, आंसू बहाते हैं तो वो भी जानता है, अपना दिल उंडेलते हैं वो भी जानता है, आप किस तरह से देते हैं ये भी जानता है, आप कैसे आते हैं ये भी जानता है, 2026 कैसे गुजारना है ये भी जानता है, किसने माफी मांगनी है, किसने नहीं मांगनी वो बहुत अच्छी तरह से जानता है, किसने बदलना है, किसने वैसे ही रहना है वो जानता है, किसके अंदर बेचैनी है, कौन तंग जहन के साथ बैठा है सब जानता है, कौन नापाक नजरों से बैठा है
वो भी जानता है। कौन नापाक करके अपने आप को आया है वो भी जानता है। वो सब जानता है, उसे सब बातों का इल्म है। कोई भी चीज उससे दूर और परे नहीं। मददगारी किसी की आप करें वो जानता है। आप रूहानी जिस्मानी जिंदगी गुजारते हैं उसे इल्म है। आप इबादत करें, शुक्रगुजारियां दें, नजराने पेश करें, सब जानता है खुदावंद खुदा। हाँ, खुदावंद अजर की सूरत में या सजा की सूरत, वाकयात लम्हात खुद तय करता है। मुझे अजर देना है या हमारी बदनीयती पर सजा देनी है, तय खुदावंद करता है। और मैंने आपसे कहा वक्त पहर खुदा तय करता है। कब आपको उठा के बुलंदियों पर पहुंचा देना है और कब बुलंदियों से नीचे फेंकना है, सब खुदावंद तय करता है। आप सोचते हैं खुदा को कुछ पता नहीं है। खुदा हर बात को जानता और हर बात को तय करता है, इसलिए क्योंकि वो कादिर मुतले खुदा है। मैं जरूर ये कहना चाहता हूं, कब, कैसे और क्यों, ये सब कुछ खुदावंद ही के हाथ में है। कब किसी को सरफराज करना है, क्यों किसी को गिराना है या नीचे उसने गिरना है, ये सब खुदा ही जानता है। ओ कभी भी बच्चों याद रखिएगा, चश्म पोशी करने वाला खुदावंद खुदा नहीं है। अगर आप सोचते वो चश्म पोशी करता है, ये मेरी और आपकी सोच है। वो चीजों को इग्नोर नहीं करता है। हाँ, माफी मांगने वालों को माफ करता है, प्यार करने वालों से प्यार करता है, झुकने वालों को अपने हाथ देकर उठा लेता है। पर जहां गरूर और तकब्बर है, वो उसे एक नजर, वो शख्स खुदावंद खुदा उसे एक नजर देखता है और उससे सख्त अफसुर्दा होता है और उसे जरूर सजा देता है। ये खुदा के कलाम में लिखा है। इसलिए बच्चों, बनी इस्राएल अपनी इस हालत पर रोने लगे। बहाली नहीं है, आजादी नहीं है, उम्मीद नहीं है। लेकिन खुदावंद ने कहा ये तुम्हारी सोच है, मेरी सोच ये नहीं है। मेरी सोच ये है कि माँ अपने शीरखार बच्चे को भूल जाए पर मैं तुमको नहीं भूलूंगा। ये मेरा वादा है तुमसे। मैं जब तुम्हें वापस लाऊंगा, तुम्हें फिर से ताकत दूंगा, फिर से तुम्हें इज्जत बख्शूंगा, बाबल की सारी ताकत को तहस नहस करूंगा। खुदावंद खुदा ने फरमाया। जब खुदा ये सब कुछ करने वाला है तो हिजकिय्याह से कहा जाके कह दो उनसे, ए आसमानों गाओ, ए आसमानों गाओ, ए जमीन शादमा हो, मैं बड़ा काम करने वाला हूं। ए पहाड़ों नगमा परदासी करो, क्योंकि खुदावंद ने अपने लोगों को तसल्ली बख्शी है। दे दिया वादा खुदावंद खुदा ने, अपना प्लान बता दिया है खुदावंद ने, मैं क्या करने वाला हूं। जाकर हिजकिय्याह उनको कह दो, उन्हें बता दो मैं क्या करने वाला हूं। जब रात के बाद सुबह आए तो क्या करना चाहिए, और सुबह के बाद जब रात आए तो क्या करना चाहिए, खुदावंद की शुक्रगुजारी। जब खुदा आपके ओहदे को बढ़ाए तो क्या करना चाहिए, खुदावंद की शुक्रगुजारी। जब खुदा अच्छा खाना आपको दे तो क्या करना चाहिए, खुदावंद की शुक्रगुजारी। खुदावंद की जब खुदावंद गम में से निकाल कर आपको खुशी बख्शे तो क्या करना चाहिए, खुदावंद की शुक्रगुजारी। जब गई हुई चीजें वापस आ जाएं तो क्या करना चाहिए, खुदावंद की शुक्रगुजारी। 12 महीने यानी इसका मतलब है 360 दिन जब गुजर जाए खैर से तो क्या करना चाहिए, शुक्रगुजारी। 365 दिन आपके गुजरे और हर दिन खुदावंद खुदा ने आपको रिज्क दिया, रोटी दी। और मुझे यकीन है आप में से बहुतों को तो खुदा ने उसकी तवक्को से बढ़कर इस साल बहुत कुछ दिया है। बहुत कुछ आपको दिया गया है, आपको खुदा ने बहुत कुछ दिया। जो बीमार थे उन्हें जिंदगी दी, सेहत दी। जो बेरोजगार थे खुदा ने उन्हें रोजगार दिया। जिनके पास औलाद नहीं थी खुदा ने उन्हें औलाद की बरकत अता फरमाई। खुदा ने आपको बहुत कुछ दिया बेटा। खुदा ने आपकी औलाद को आपकी नजरों के सामने सरफराज किया है। खुदा की शुक्रगुजारी करें, फरोतन हो जाएं, दस्ते दुआ बुलंद करें और खुदा के नाम को चलाएं। और यहाँ एक काम जरूर कीजिएगा और उस काम का मैं जिक्र करना चाहता हूँ आपके साथ मिलकर।
फिलिपियों के नाम मुकद्दस पालूस रसूल का खत, उसका 3 बाब 12वीं आयत में लिखा है, ये गर्ज नहीं कि मैं पा चुका। अपने आप को ये कहना कि या उसमें बस मुझे सब कुछ मिल जाए तो तभी मैं बंदगी करूंगा। ये गर्ज नहीं कि मैं पा चुका या कामिल हो चुका, दोनों ही चीजें मुकद्दस पालूस रसूल कहता नहीं है, बल्कि उस चीज के पकड़ने के लिए दौड़ा हुआ जाता हूं जिसके लिए मसीह यीशु ने मुझे पकड़ा था। उस चीज के लिए भागे, उस चीज को अपने हाथ में आज ले ले जिसके लिए खुदा यीशु मसीह ने आपको चुना है। खुदा यीशु मसीह ने आपको अगला साल जिस काम के लिए बख्शा है उस पर आप नजर करें, उसके लिए जिए जो खुदा ने जिसके लिए अब तक बचा के आपको रखा हुआ है। आप महफूज हैं जिस मकसद के लिए, उस चीज के पकड़ने के लिए दौड़ा हुआ जाता हूं जिसके लिए मसीह यीशु ने मुझे पकड़ा था। ऐ भाइयों, मेरा ये गुमान नहीं कि पकड़ा जा चुका हूं, बल्कि सिर्फ ये करता हूं कि जो चीजें पीछे रह गई उनको भूलकर आगे की चीजों की तरफ बड़ा हुआ। जो चीजें पीछे रह गई बेटा भूल जाए उन्हें, जहां नाकामी मिली भूल जाए, जहां गम मिला भूल जाए, किसी ने ज्यादती की भूल जाए, किसी ने शर्मिंदा किया भूल जाए। नई उम्मीद के साथ, नए ईमान के साथ आप साल का आगाज करें। पुरानी चीजों को याद ना करें, अगर वो याद करेंगे वो आपको गम देती रहेंगी, वो आपको चुभन की तरह फील होती रहेंगी, आप अपने जहन में मजनू रहेंगे। तरक करें, छोड़ दें चीजों। पालूस रसूल कहते वो पीछे रह गई उनको भूल कर आगे की चीजों की तरफ बड़ा हुआ, निशान की तरफ दौड़ा हुआ जाता हूं ताकि उस इनाम को हासिल करूं जिसके लिए खुदावंद ने मुझे मसीह यीशु में ऊपर बुलाया है। उस इनाम की खातिर बच्चों, आपके पास जो इनाम है उसकी फिक्र करते हुए उस चीज की तरफ दौड़े जो सबसे आला और अफजल है। बाकी तमाम चीजें जिन्होंने किसी भी तरह से आपको छेदा है, आपको नुकसान पहुंचाया, आपकी दिलजारी हुई है, जिसके जरिए से बस उसे आज अपने तन से, मन से और दिल से निकाल दें। जिस मकसद के लिए आप यीशु के फर्जंद कहलाते हैं, आप उसको अपने सामने रखें, तभी आने वाला साल आपके लिए बरकत का साल बन जाएगा। मैं सोचता हूं वो रात आ पहुंची है और वो वक्त आ पहुंचा है कि हर जान से मेरी मुराद मेरी कलीसिया के लोग जो यहाँ बैठे हैं, ये कहे कि मेरा खुदावंद मुबारक भी है और वो रहीम भी है, मेरा खुदावंद खुदा मेहरबान भी है और एहसान करने वाला भी है, मेरा खुदावंद खुदा सादकुल कौल भी है और मेरा खुदावंद खुदा मेरे लिए सारे ही अच्छे और बेहतर मंसूबे रखता है, क्योंकि वो मुझे माफ करके पाक और साफ बनाना चाहता है। खुदा की मंसूबे आपके लिए अच्छे हैं, खुदा के सारे प्लान आपके लिए अच्छे हैं। देखिए यिर्मयाह की किताब में यही बात खुदावंद ने फरमाई है। यिर्मयाह 29वां बाब, और मैं आपके लिए 11वीं आयत से पढ़ना चाहता हूं। क्योंकि मैं तुम्हारे हक में अपने ख्यालात को जानता हूं। खुदा ने फरमाया तुम्हारे हक में मैं अपने ख्यालात को जानता हूं। खुदावंद फरमाता है यानी सलामती के ख्यालात। कौन से ख्यालात? सलामती के ख्यालात, बुराई के नहीं, ताकि मैं तुमको नेक अंजाम की उम्मीद बख्शूं। वो नेक अंजाम की उम्मीद देता है। उसके प्लान ये है, सलामती के प्लान। तब तुम मेरा नाम लोगे और मुझसे दुआ करोगे, मेरा नाम लोगे और मेरे नाम से दुआ करोगे, मैं तुम्हारी सुनूंगा और तुम मुझे ढूंढोगे और पाओगे। तुम मुझे ढूंढोगे और तुम मुझे पाओगे जब पूरे दिल से मेरे तालिब होगे। ये है
नए साल में खुदावंद आपसे कहता, ढूंढोगे पाओगे, लेकिन मैं उस वक्त में आ मिलूंगा जब पूरे दिल से तुम मेरे तालिब हो जाओगे, तुम मेरी ख्वाहिश करोगे, तुम मुझे मिलने की प्यास अपने अंदर रखोगे, तुम्हारी सोच में यह बात होगी मुझे अपने खुदावंद से मिलना है, मुझे अपने खुदावंद से बात करनी है, मुझे अपने खुदावंद का दीदार लेना है, उसकी मेहरबानियों का जिक्र करना है और सवेरे उसकी आवाज को सुनना है। खुदा बोलेगा और फिर खुदावंद कहता है कि तुम जानेगा कि मैं तेरे लिए तसल्ली के प्लान और मंसूबे रखता हूं। आप जितने बैठे हैं आपको अपने मुस्तकबिल की बहुत फिक्र है, आपको अपने ओहदों की फिक्र है, आपको जॉब की फिक्र है, पर खुदावंद कहता है तसल्ली रखो क्योंकि मुझे तुम्हारी फिक्र है, मैं तुम्हारे लिए तसल्ली और उम्मीद के मंसूबे और प्लान रखता हूं। और जब खुदा के लिए तसल्ली का मंसूबा रखे और आपकी सरफराजी का मंसूबा रखे, आपकी उम्र की दराजी का मंसूबा रखे, तो मुझको बता दीजिएगा कि कौन है इस जमीन पर जो आपको गिरा सकता है, जो आपकी उम्र की दराजी को छीन सकता है, जो आपकी खुशी से आपको जुदा कर सकता है। कोई एक जमीन पर ऐसा नहीं है जिसे खुदा सरफराजी देता है, इकबाल मंदी देता है, फतह मंदी देता है, उससे कोई भी छीन नहीं सकता है। दुनिया की रकावटें, परेशानियां, फिक्रें खुदावंद के सामने कोई मान ही नहीं, एक ही ठोकर में सारी चीजों को खुदा पाश पाश कर देता है। इसलिए खुशी करें इस बात की मेरा खुदावंद मेरे लिए सलामती के मंसूबे रखता है, बुराई के नहीं, इंतकाम के नहीं, दस्तबरदार हो जाने के नहीं, बल्कि नेकी के मंसूबे रखता है, सलामती के मंसूबे रखता है, मोहब्बत का मंसूबा मेरे लिए वो रखता है। और 2026 में तो ये मंसूबा खुदा का और भी बहुत बड़ा है, आपके लिए उसका बहुत बड़ा मंसूबा है। आप इसको समझिएगा और फिर उसके बाद नए साल की सारी खुशी के अंदर नई तब्दीली के साथ, नई सोच के साथ, नई फिक्र के साथ आप दाखिल हो। थोड़ी देर के लिए सोच कर कि कौन सी ऐसी चीज है जिसे आज मुझको छोड़ना है और कौन सी ऐसी चीज है जिसे आज मुझे अपनाना है। कुछ तो छोड़े, अगर आपने कुछ छोड़ना ही नहीं है तो फिर नया साल मैं पहले से आपसे कह रहा हूं, कैसा नया साल, कुछ ऐसा छोड़े जो छोड़ने के लायक है, किसी ऐसी चीज से नफरत करें जो नफरत के लायक है, कुछ ऐसी चीज को अपने अंदर से धक्का दें, उसे निकालें अपने अंदर से, उस दरवाजे को बंद करें जो खुला हुआ है, क्योंकि नया लिबास पहनेंगे तो तभी बेटा आपको बरकत और खुशी मिलेगी। खुदा यीशु मसीह का नई में पुरानी मशकों में नहीं भरते, वरना मशकें फट जाती हैं। नया साल नई तजदीद के साथ है, नई कन्फेशन के साथ है, खुदा के मंसूबों को समझने के साथ है, खुदा की शुक्रगुजारियों के साथ है, खुदा के हजूर में आंसू बहाने के साथ है, उससे लिपट जाने के साथ है, उसे सजदा ताज़ीम पेश करने के साथ है, उसके जख्मी हाथों को अपने हाथों में ले लेने के साथ है, उसकी पोशाक को बोसा देने के साथ है। फिर देखिएगा बेटा क्या साल बनेगा और क्या अजीम बरकत आपके लिए होगी। खुदा इस कलाम के वसीले से मुझे और आप सबों को कसरत की बरकत दे।